मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। तनी दया दिखा दे भैया भतीजवा भुजियो पर हमरो पर हमरा कनियो पर खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमरो पर हमरा मुगियो पर लहन से सवारी के मैया गे तू बिनती सुनबी कहिया गे लहन से सवारी के मैया गे तू बिनती सुनबी कहिया गे तनी दया दिखा दे भैया भतीजवा भुजियो पर हमरा कनियो पर हमरो पर हमरा मुगियो पर हमरो पर हमरा बेटियो पर गे हमरो पर हमरा कनियो पर हमरो पर हमरा मुगियो पर तनी दया दिखा दे आसरा लगा लियो मैया तोर द्वार गे कहिया सुनबी मैया बेटा के पुकार गे बेटा के पुकार गे आसरा लगा के लियो मैया तोर द्वार गे कहिया सुनबी मैया बेटा के पुकार गे तनी दया दिखा दे मम्मी पापा चाचा चाचियों पर हमरा मुगियों पर हमरो पर हमरा कनियों पर हमरो पर हमरा बेटियों पर गे खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमरो पर हमरा मुगियो पर भगतन के भीड़ लगल छौ मैया तोर द्वार में रामू राजन के मैया को दे बेरा पार गे कोदे बेरा पार गे भगतन के भीड़ लगल छौ मैया तोर द्वार में रामू राजन के मैया को दे बेरा पार गे तनी दया दिखा दे नून रोटी अंदनियों पर हमरा मुगियों पर हमरो पर हमरा कनियों पर हमरो पर हमरा बेटियों पर गे लहन से सवारी के मैया गे तू बिनती सुनबी कहिया गे तनी दया दिखा दे भैया भतीजवा भुजियो पर हमरा कनियों पर हमरो पर हमरा मुगियों पर हमरो पर हमरा बेटियों पर गे खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।